हेलो फ्रेंड समस्त को जुहार गुड मॉर्निंग आओ देखुन आज हूँ सुदशा व्रत आओ समस्त को सुदशा व्रतर बहुत सारा शुभेच्छा शुभकामना इहादे मुझे गाधी गुधा कर रेडी हेली न तलके जीवार लगी तापर सुदशा व्रत बाकी लागबार नी कहीं लगी कि आम जेन शीत मास जेन पड़सी नी यहाँ पूरा पूरी अलग लगुचे कि मत तो हेन्ता लगुचे घर द्वार से पूजा पाठ बाहाना रही है क्या घर द्वार टे सफा सुतर रही निके हेटा बहुत भल लगसी पूरा आज हेटा घर द्वार बंधे बुंढा कर झुटी झुटा तो आम दौनी तले खाली महाप्रभु घर झुटी दिखासी बेले निके ऊपर भी हेटा झुटी झुटा देनी आउ चलुन फिर वीडियो कंटिन्यू रहून आउ जैसी तल के कहबू क्या जान जान कहबू एक अच्छे आज आम रंधाबढ़ारे काଣା काଣା ହେଇଛି ଚାଲୁନ୍ ଦେଖାଉଛେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଆଉ ଏଇଟା ନିକେ ସୁଜି ମଡ଼ା ଆଉ ଅଧା ଯତ୍ନି ହେଟା ଅଛେ ତାଲି ଅଧା ଫାଡ଼ା ଭୋଗ ଭୋଗା ଲଗାମୁ ବୋଲିକି ନିକେ ଜଲ୍ଦି କରିଦେସୁଁ ବୋଇଲୁ ଆଉ ଏଇଟା ହଉଛେ କ୍ଷୀରି ଆଜି ପୁରାପୁରି ଅଧା କେଜିର ନିକେ ପୁରା 700 ଗ୍ରାମ ବାଗିର ନିକେ ମୁଇଁ ଅମୁଲ ଦେଇ ଦେଇଛେ ବୋଲେ ମସ୍ତ ରାବଡ଼ି ଭଳିଆ ହେଇଯାଇଛେ ଆଉ ଆଜି ଆମିଲ ନି ରାନ୍ଧିନ ଆଜି ପାତଲ ଘଣ୍ଟା ଖଟା ବନେଇ ଦେଇଛୁଁ ପାତଲ ଘଣ୍ଟା ଗୁଡ଼ଦୁଟେ ଥିଲା ବେଲେ ଖଜୁର ଗୁଡ଼ ଗୁଡ଼ା ଦେଇକରି ନିକେ ଖଟା ବନେଇ ଦେଇଛୁଁ ଆଉ ଦେଶୀ ମୁଗ ଦାଲ ରନ୍ଧାବଢ଼ା ନି ସରବାର ତାଲି ଆଉ ଇହାଦେ ଏଇଟା 8 ବାଜଲାନ ଇଶା ଗଲାନ ସ୍କୁଲ ଆଉ ମାମୁନ ଯିବା ମାମୁନର ଟାଇମ୍ ନି ହେବାର ତାଲି 8:30 ବଜେ ଯିବା ସେ ଆଉ ଇହାଦେ ଏଇଟା ଇଆଡ଼େ ଦେଖୁନ୍ ଚିପ୍ସ କଦଲି ଚିପ୍ସ ଆଉ ଫୁଲକୋବି କଦଲି ଆଉ ବାଇଗଣର ଚିପ୍ସ ହେଟା ବନଉଛୁଁ ଆଉ ଇଆଡ଼େ ନିକେ ହେଟା ବନ୍ଧାକୋବି ସିଝା ହେଇଛେ बंधाकोबी भी सिझा ହେଇଛେ तरकारी बनाबार लगी आउ गोटे डेक्ची सिझाई ଦେଇଛୁଁ ଆଉ ହେଟା राति भी चलीजा रातिर आउ रंधाबढ़ा नी करूँ काଣା काଣା टे पूरी की परोटा टे करदेले निके ହେଇଯିବା बेले से लगी गुरदुटे रंधा ହେଇଛେ ଆଉ ଏଇଟା ସବୁ ରନ୍ଧାବଢ଼ା ସବୁ ଦେଖୁନ୍ ସରଲାନ ଆଉ ଏଇଟା ତ ହେଲା ଯେନ୍ଟା ମଡ଼ା ଦେଖେଇଥିଲି ଆଉ ଏଇଟା ହଉଛେ ବାଇଗଣ ଚିପ୍ସ ଆଉ ଏଇଟା ହଉଛେ ଖଟା ଡାଲି ଆଉ ମୁଇଁ ତ ନିକେ ବିଶ୍ୱାସ ନି କରିବେ ମୋତେ ଗୁରୁବାର ଖାନା ଏତେ ଭଲ ଲାଗ୍ସି ଯେ ନିକେ ମୁଇଁ ପୁରା 2 ଥାଲି ଭାତ ଖାଇସି ସବୁ ମିକ୍ସ କରିକିରି 2 ଥାଲି ନି ହେଇଯିବା ଏତ୍କିଟେ ଜିନିଷ ଖାଇଲା ବେଲକି ବେଲେ ମୋତେ ଏତେ ଭଲ ଲାଗ୍ସି ଆଉ ଯେନ୍ ଆମର ଭୋଗ ଲଗେଇ ସାରିଲା ପରେ ଯେନ୍ ସବୁ ଯେନ୍ ଭୋଗକେ ଆମେ ଅଲଗା ଅଲଗା କରି ନାଇଁ ଖାଉଁ ଆଉ ସବୁକେ ମିକ୍ସ କରିଦେସୁଁ ଆଉ ସେଟା ଖାଇସୁଁ ଯେ ନିକେ ପୁରାପୁରି ଅମୃତ ଭଳିଆ ଲାଗ୍ସି ଆଉ ସେଟା ଥଣ୍ଡା ହେଇଯାସି ବୋଲିକିରି ଘରେ ପ୍ରାୟ କିଏ ନି ଖାନ୍ ନାନୀ ଆର୍ ମୁଇଁ ହିଁ ଖାଇସୁଁ ବେଲେ ମୋତେ ତ ବହୁତ ଭଲ ଲାଗ୍ସି ଆର୍ ମୁଇଁ ଅରୁଆ ଭାତ ତ ନିକେ ହେଟା ଯଦି ଖାଇଲେ ବି ନିକେ ସବୁକେ ମିଶେଇ ଦେସି ଆର୍ ଖାଇସି ଆଉ ଇଆଡ଼େ ଦେଖୁନ୍ ତରକାରୀ ବି ଏଇଟା ହେଇଗଲାନ ଭଜା ଭୁଜି ଶାଗ ସୁଗି ସବୁ ହେଇଗଲାନ ସବୁ ରନ୍ଧାବଢ଼ା ସବୁ ଏଇଟା ସରଲାନ ଆଉ ଇହାଦେ ଏଇଟା ମା ଭୋଗ ଲଗାବେ ଆଉ ଭୋଗ ଲଗାଇ ସାରିଲା ପରେ ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଆଉ ଆଜି ହଉଛି ସୁଦଶା ବ୍ରତ ବେଲେ ନିକେ ମାନେ ଛୁଆମାନେ ଆର୍ ଇଏ କରି ଭୋଜି ଖାଇ ଯାଉଛନ୍ ବେଲେ ଏଇଟା ଇଶା ଆୟୁଷ ଆଉ ମାମୁନକେ ବି ନଉଛନ୍ ଆରୁ ଇମାନେ କରି ଯାଉଛନ୍ ହେଟା ବାହାରି ବୁରାକରି ଗଲେ ଆଉ ତଲେ ବାପା ମା ତ ଖାଇ ସାରିଲେନ ନାନୀ ଦାଦା ବି ଖାଇ ବସିଛନ୍ ଆଉ ମୁଇଁ ବି ଇହାଦେ ଖାଇମି ବେଲେ ସକାଳେ ନିକେ କ୍ଷୀରି ଟିକେ ଖାଇ ଦେଇଥିଲି ପୂଜାପୂଜି ସରିଲା ପରେ ଆଉ ଆଜି ଲୁଚି ଆଉ କ୍ଷୀରି ମସ୍ତ ଲାଗ୍ସି ତାପରେ ଇହାଦେ ଏଇଟା ଗରମ ପାଣି ଅଧା ଗ୍ଲାସ୍ ପିଇଲି ନି ପିଉଛେ ମାମୁନ ବି ସ୍କୁଲରୁ ଦେଖୁନ୍ ପଳେଇ ଆଇଲାନ ତା ଟିଫିନ୍ ଡବା ବି ଅଛେ ଆଉ
गोटे जिनिस चलून देखोचे आपण मानकु आ हे कप देखुन कप रे कार फोटो अच्छे आ कप रे ई कप थी निके ब्रश स्टैंड कर देछे छुआ मन कोटा एटा मामुन रोटा अच्छे आ ईसा ये माने बाहर एटा बेसिन रे ब्रश करसन बेले निके एटा ब्रश स्टैंड अच्छे एंता आ पानी पुना पीमी तापर टिके गले खाइमी आ खाना पीना आज पूरा मस्त मिलवा आज देखुन जेनता कि आपण मैंने आगर भिडियो देखी बेले ये मोर लगे बांधली न आउ जेन दिन गुरुवार सुदशा व्रत हेसी मोर खुशी कहले सरे न बेले यहाँ देखो सब टिके टिके आनी जहाँ जहाँ भी रांधि लुची आउ इटा तो निके पूरा अमृत है पूरा पूरी जहाँ आम भोग लगे थीसुँ सब जिन मिक्स कर देसुँ बेले समस्त टिके टिके हेटा भोग पाइसुँ बेले मड़ा आउ एटा चिप्स खीरी तरकारी डाली खटा आउटा भात आउ शाग तो यहाँ मुझे जाऊँ यहाँ खाएमी मोर खाबार टाइम हो गलान आ वेट कर नहीं पारान प्रसाद के देखिक खाबार लगे मन लगालान पूरा मोर खाबार फोटो मुझे फेसबुक रे छाड़ी बेले नहीं केते जन नहीं स्टाटस लगाउछन निके ताकू भल लगला बोधे केनता मस्त सजे देखुन इथरु मुझे यहाँ मोड़ा नहीं खाए लुची नहीं खाए खीरी भी नहीं खाए आर बाकीटा सब खाएमी आ खटा भी एतकी नहीं खाए बेसी खटा हो बेले केनता लगला मोर खाना ये रातिर खाना देखुन जेनता कि तरकारी तो हाणे रंधा होता तरकारी नहीं सरी खाली पूरी बन देछुँ यहाँ आउ तरकारी अच्छे बेले सकाल खीरी भी अच्छे तुन शाग सब अच्छे ना मैंने मैंने भुजी खाई गली बेले सब तुन शाग रहीगला मुड़ा मुड़ी भी अच्छे अधा जतनी तो नहीं करबार ताली यहाँ जतनी यहाँ यहाँ छानी देमु यहाँ पिठा बनईदेमु आउे तरकारी की भी यहाँ गरम करा देछुँ आ पूरी तरकारी खीरी यहाँ खाएमु सकाल लुची भी यहाँ गोटे स्टील टिफिन रे पैक अच्छे ताली यहाँ प्रथमे एही ग्रामर पुण्य महिमा की बुझुहार इने से भी दादा भाई मासी माने अच्छा समस्त को राधे राधे मुद्दा छत्तीसगढ़ गुटी छोटे गायिका मोर नाम अछि शीतल दास हम ग्राम अछि बड़े बड़े दादा तो गायला बेले जेन बुझ खेले क्षमा कर बोलो भाई प्रेम से राधे श्याम बोलो भाई प्रेम से राधे श्याम यदा